त फाइनली माँ हा दार दर के लान रहे संगवारी हो उड़द ला, देख सकथो ये दे, ये वाला हरे जो अभी दरिस हे ते वाला। फाइनली दाल ला भी पीस डरे संगवारी हो, देख सकथो ये दे। मिक्सी में पीस। जय जोहार संगवारी हो, मैं पीहू आप मन के फिर से एक नया ब्लॉग में स्वागत करत हूँ। बहुत दिन बाद ब्लॉग शूटिंग करा संगवारी हो, नहीं करत रहे हूँ, बहुत दिन हो गए रहिसे, त मैं आज करत हूँ फिर से ब्लॉग शूट। त अभी बजत हे सुबह के 11 संगवारी हो। त मोर तरफ से जम्मो संगवारी मन ला गुड मॉर्निंग। अउ आशा है कि आप मन हा सब बढ़िया हो। कमेंट में बताओ कि आप मन हा कैसे हो, अउ आप मन ती मौसम के का हाल चाल है तेन ला। हमर ती एकदम अंधियारी हुए संगवारी हो। पानी हा रोज चिपी टापर गिरथे, सिटी छाटर। देख सकथो एकदम अंधेरा दिखत हे, अंधियारी हे। अभी चिपी टापर पानी चुहत हे संगवारी हो, लेकिन अभी पानी हा बढ़े नहीं है, थोड़ा थोड़ा बस गिरथे सिटिर सिटिर। अउ आप मन ती कैसे मौसम हे तेला बताहू कमेंट में। अभी 2-3 दिन से अइसनेच करे हवे हमर ती तो। मैं नहाए धोए नहीं हो संगवारी हो अभी, लेकिन खाना खा डरे हूँ, काबर के भूख लगत हे जेकर का। आज हमर घर बने हे बड़ी आलू सब्जी बने हे, का बड़ी हरे ये तो नहीं पता, पर खा हूँ, बड़ी आलू बने रहिसे। त मोला आज रोटी खाए के मन करे संगवारी हो, बड़ा रोटी जी, तेकर कारण दाल रहिसे, उड़द दाल, ते कम असन रहिसे, त माँ बोलथे कि जा एक कन अउ दर दे, एकरे मिंझरा अइसे कहिके। त मैं हा आ हूँ दाल दरे बर, देख सकथो उड़ीद ला निकाल के लाने संगवारी हो। ए दे, अब जे दरहूँ मैं हा, त हमन हा देसी जाता के उपयोग करथन संगवारी हो, देख सकथो। एमे दरहूँ, त मैं हा एला बहार देथों, झाड़ देथों, ताकि धुर्रा उर्रा होही तेहा निकले। बड़ा वजन हे संगवारी हो, एकदम डर लग गे मोला तो, हाँ तो। कोई हा लाखड़ी ला दरे भी शायद, लाखड़ी ला आहे। कल सकेल रखूँ, बाद में उठाने का। आप मन हा बनी रहो वीडियो में, मैं हा दरत हूँ दाल ला। देखो कैसे दरथन तेला। एमे डालथन ऐसे, ये दे। पहली बार दरत हूँ, पता नहीं कैसे होही ते, कभू दरे नहीं हूँ, आए भी नहीं है मोला अच्छा से। चल, ट्राई करे बिना थोड़ी ना पता चली आथे कि नहीं आथे। पिसात हे। त मैं ट्राई कर डरे हूँ संगवारी हो, मोर से अच्छा से बनत नहीं है, मैं दिखात हूँ, पिसा जाथे ये दे। त मैं नहीं दरूँ, माँ ला बुला के लान हूँ, जात हूँ दरही। बनत नहीं है, पिसा जाथे बड़ा भी, पिसान जैसे हो जाही नहीं तो। त मैं बुला के लान हूँ माँ ला। मोर से नहीं बनी संगवारी हो, मैं माँ ला बुला के लाने हूँ, माँ हा दरत हे। मोला नहीं आइसे दरे ला, त माँ हा दरत हे। ए दे, धान के भिजोबो, दरही धान के। त फाइनली माँ हा दार दर के लान रहे संगवारी हो उड़द ला, देख सकथो ये दे, ये वाला हरे जो अभी दरिस हे ते वाला दे। अउ ये ह पहली के हरे संगवारी हो, जेला बहुत दिन के हरे, जेकर कारण कुछ कचरा वचरा आगे होही एमे। त एला भी साफ कर लेथन भिगोए बर। त ला लेथों, सूपा भिंगोथों। त मेहा भिजोए बर धर डरे हंव संगवारी हो, देख सकथो ये दे। पहले के बचरो दार हरे, जो ओमे अभी दरे हन, तेला थोड़ा से डाले हंव। माँ मत मिंझा से ज़्यादा हो जाही इसे कहिके, हो जाही अतना ह किसे, त अतना ला ही रखे हंव, मैं थोड़ा सा अउ डाल देथंव। ये अतना काफ़ी है। त चलो, एमे पानी डाल के भिंगो देथों मेहा। भिंगो डरे हंव, एमला समेटे लगही, त मैं समेटहूँ। त चलो, मैं मिलथों अब। त चलो, मिलथन नहा के भाई। देख सकथो संगवारी हो, नहा के आ गे हंव मैं। पानी पानी, ए मोला देखो, मंजन प्रेमी वाला। कैसे मंजन के देख, नहा डरे हंव मैं हा। देखो, नहा चुके हंव। अउ बबा ला दे रहे हंव मैं हा खाना। गोबर ओबर ला नी चुपरे हन दादा हम। दे, बबा ला खा दे रहे हंव, संगवारी, थारी माढ़े हे, तेला रख देथों। मांझी कर। अरे। से तो एकर हा बहराए नहीं है, दाल ला फूने रहेन तेन हा, तेला बाहर भी देथन, बाहर ही नहीं घर। फाइनली हमर झाड़ू भी होगे संगवारी हो, देख सकथो दे। फाइनली शाम के 4:45 हो गए संगवारी हो। त हमर घर आज खेत ला कोड़वात हे, मतलब ऊपर नीचे हावे तेल बरोबर करवाए बर, इसे कहिके जेसीबी लेगे हावे, त माटी ला ननवात हे घर करा। त का कथे, ईंटा बनाबो इसे कहिके, त लनवात हे। त मैं अभी छत में हूँ संगवारी हो, देखत रहे हूँ। त अभी एक ट्रिप लानिस हे टिप्पर में, ओहा जेसीबी साथ काम करथे, त वही टिप्पर में लानिस संगवारी हो। त अभी एक ट्रिप लना हे माटी, त आधा माटी में घर करा पाटही भी, अउ बचही तेकर बनही अगले साल ईंटा बनही संगवारी हो, काबर कि थोड़ा सामने ला उचाबो कहिके कहात हे। त मैं अभी छत में हूँ, मैं दिखात आप मन ला, एक एक हे बस लाने हे अभी माटी। ए हमर छत के व्यू संगवारी हो, देख सकथो। ये कुम्हड़ा जगा हे, शादी करके बीजा रहिस तेकर जगइस हेवे। दे देख सकथो, दिखत हे माटी पटका गे हे। एके ट्रिप बस लवा हे संगवारी हो अभी। त अभी अउ लानही, जेला ओ पास डालही, लानही तेला। त मैं हा डुबोए रहे हूँ दाल संगवारी हो, तेला अब माँ हा चले गे हे खेत, त मोला करे ल पड़ही। त मैं हा जात हूँ दाल धोए बर जाहूँ संगवारी हो, त धो के आके मिलथों आप मन से। त आप मन हा बने रहो वीडियो मा। त फाइनली मोर दाल भी धुल गे संगवारी हो, देख सकथो। पहली बार धोए हूँ, जेकर कारण अच्छा से धोआए नहीं है, नेक्स्ट टाइम अच्छा से होही, ऐसे सोचथों, पर पता नहीं। त एला सिल में इतनी पीस संगवारी हो, काबर कि मोर पीसे ल नहीं आए, अब्बड़ के मेहनत लागथे, जो मैं करना नहीं चाहूँ। त मैं एला पीसूँ मिक्सी में, त पीस के दिखाऊँ मैं आप मन ला बाद में। अभी नहीं पीसूँ, थोड़ा देर में पीसूँ। त चलो, त फाइनली दाल ला भी पीस डरे हूँ संगवारी हो, देख सकथो ये दे मिक्सी में पीसे हूँ। अउ ए में डाले बर भी ये दे काट चुके हूँ। त एला मिलाहूँ, ओकर बाद कढ़ाई ला भी चढ़ा डरे हूँ संगवारी हो, तेल वेल डाल डरे हूँ चूल्हा में। त एला मैं हा मिक्स करके, मिक्स बस करना है, फिर डालना है। नमक डालहूँ, फिर मिक्स करना है, ओकर बाद डालना है। त मिक्स करथों। फाइनली मैं सान के रेडी कर डरे हंव संगवारी हो। कढ़ाई ला भी रखे रहे हंव, तेन ह गरम हो गे हवे। एदे तेल ह भी गरम हो चुके हवे। मैं चावल वावल ला सब ला बना चुके हंव, देख सकथो। एदे दाल चढ़ा रहे हंव, दाल भी बन चुके हे। त मैं बनात हंव अब। तो फाइनली मैं बड़ा ला डाल रहे हंव संगवारी हो, देख सकथो। एदे कइसे लाल लाल दिखत हे, ओमन ह थोड़ा हे होए, अउ त लाल लाल दिखत हे संगवारी हो, देख सकथो। एहा निकालहूँ फिर पके के बाद, पकनेच परही एहा, फिर निकालहूँ मैं हा। बड़ा बन गे संगवारी हो, देख सकथो। पहली बाइट में मोर नाम लिखे हे, पहली बड़ा, तेला मैं खात हूँ। मस्त है। तो फाइनली हमर खाना पीना हो गे संगवारी हो। हमन ह खा पी डलेन रांध-गढ़ के, बर्तन सब भी धोआ गे हवे। त आज के वीडियो ला मैं इहें तक के रखथों संगवारी हो। आशा है कि आप मन ला मोर वीडियो पसंद आइस होही। पसंद आइस होही त लाइक, शेयर, कमेंट करके जरूर बताहू कि कैसे बने वीडियो, अच्छा बुरा जैसे भी बने, जरूर कमेंट में बताहू आप मन ह। वीडियो ला अंत तक देखे बर बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। अभी बज गे हे रात के 9 बजे संगवारी हो, त जम्मो संगवारी मन मोर तरफ से गुड नाइट, बाय।